भजन डांसर लो आ जाई तब वो खेला की गजन डांसर लो आवल लो का करतर लो पिंकी बहुत पहले गीत गायत्री ठाकुर के बाबूजी गवलर ले अब है बाबा कि नदिया किनारे हम रोगा एक कान्हा देखले हो सब सखियन में एगो अरे हम ही सयानी ये राम ललिता कुमारी बहम रोना यही लैया के लेके पवन सिंह नया कदले है कि कच कच मारो तारिया पियर फराक वाली हम ही करे पे को भजन गाई ले कैसे कैसे हमन के नारायण के खोजत नहीं जा मंदिर में कुंभ में काशी में मथुरा में वृंदावन में हां और वहां के रवा शरीर में बानी कि घट घट में बसे भगवान बाबा चलता में रही कि घट घट में बसे भगवान मन अनजान बाटे घट घट में बसे भगवान मन अनजान बाटे मनया न जान बाटे मनया न जान बाटे जगदम्बा भाव से भेटई है भगवान मन न जान बाड़े भाव से भेटई है भगवान मन न जान बाड़े केहू खोजे तीर्थ व्रत आ केहू तो तपस्या करो केहू खोजे तीर्थ व्रत आ केहू तो तपस्या करो आ केहू खोजे करत खानी दान मन अनजान बाड़े केहू खोजे करत खानी दान मन अनजान बाड़े बाबा पहलवान जी बनी केहू के खियावला में सुख के प्राप्ति होला आ केहू के खइला में सुख के प्राप्ति होला जैसे पहलवान जी बनी पूरी गांव के अपन 25वां वर्षगांठ मना के भोजन छाजन करवनी गीत संगीत से लाभान्वित करावतानी हमनु के जब जब तो कुछ लेके जेबे न करब जा माइक वाला के काम चली हमार चली ढोलक ठेका झाल नाल नाच नचनिया सुशील के चली चैनल वाला कुछ कमाई हुई ई है केहू खोजे करत खानी दान मन अनजान बाड़े वही खोजे करत खानी दान मन अनजान बाड़े
मंजीत सिंह हाँ जी भोजपुर के माध्यम से 500 रुपया पुरस्कार देनी हमरा तरफ से हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बार यही ना बाल खोजे रनमा में अरावनो मरनमा में बाल खोजे रनमा में अरावनो मरनमा में लागो लागो हाँ माननीय श्री बबलू राय जी रैला 1000 रुपया पुरस्कार भेजौनी राय जी के बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना तो बाल खोजे रनमा में अरावनो मरनमा में आय हाय हाय लागल जब ढोढ़ी में बान मन अनजान बाड़े लागल जब ढोढ़ी में बान मन अनजान बाड़े बैंजू बजाओ देखने पे कि तहरा अस कहि हुए ना केहू के ना देखने बबुआ गणिका खोजे सुगावा में अद्रौपदी खोजली लुगावा में गणिका खोजे सुगावा में अद्रौपदी खोजे लुगावा में असेवरी खोजली जंगल सुनसान मन अनजान बाड़े सवारी खोजली जंगल सुनसान भाई हमरा मनोज राय जी बने रैला से पैक्स बने बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना सेवरी खोजली जंगल सुनसान सेवरी खोजली जंगल सुनसान मन अनजान बाड़े सेवरी खोजली जंगल सुनसान मन रंग बहादुर सिंह जी राम बहादुर सिंह जी अरियाव के माध्यम से 500 रुपया पुरस्कार आई गोड़ लगी हमरा माननीय श्री महेश बाबा चरण स्पर्श आशीर्वाद के प्रतीक्षा बा सब खोजला हाँ एकदम तहरा माइक माइक बा तो गिरी खोजले भजन में कौन कौन भजन कौन गिरी सुधाकर गिरी गिरी खोजले भजन में इल्दिरिस खोजी है गजन में गिरी खोजी है भजन में इल्दिरिस खोजी है गजन में कुंवर खोजले करत खानी का मना न जान बड़े